नमस्कार. हांव डॉक्टर नवज्योत आळवणकर आणि हांव करमाळी ह्या गांवांत रावतां. माझ्या कवितेचें नांव जावन आसा ओ रेतार्या. मनशाची जीण आनी ताचो संघर्श हांवें ह्या कवितेन उक्तायला. तर आयकुया ओ रेतार्या. जिणेच्या उंबाऱ्यांतले न्हंयत तुज्या संघर्षाची तार सोड. जिणेच्या उंबाऱ्यांतले न्हंयत तुज्या संघर्षाची तार सोड. विश्वासाच्या जोड पालवान कटू जिणेचे तू बांध तोड. विश्वासाच्या जोड पालवान कटू जिणेचे तू बांध तोड. तुझ्या त्रासाचे चापूल कर. तुझ्या त्रासाचे चापूल कर. तुझ्या गुणांनी ते घट्ट धर. संकटाचे वादळ येत तर तुझ्या धीराचो जागोर कर. तुझ्या धीराचो जागोर कर. जिणेचे वडे नेटान रे झेलतले. जिणेचे वडे नेटान रे झेलतले. भिन्न भिन्न विचार उदक जाऊन ते रिक्तले. भिन्न भिन्न विचार उदक जाऊन ते रिक्तले. ज्ञानाचे तागडीन जिंद तुझी तोल. ज्ञानाचे तागडीन जिंद तुझी तोल. तुझ्या संस्काराच्या देवाक मानून तारू वलई रे व्हल. तारू वलई रे व्हल. तुझ्या एकसूरपणाक तू भिवू नका. तुझ्या एकसूरपणाक तू भिवू नका. अंताक वांगोड कोणाक मेळा तो सांग म्हाका. जीण ती तुझीच आणि तूच ती साऱ्या. जीण ती तुझीच आणि तूच ती साऱ्या. धिठायेचो तारी जा ओ रे तार्या. ओ रे तार्या. नमस्कार.